फिर कोरोना आने वाला है, कृपया थोड़ा गाइडलाइंस का पालन करें, थोड़ा मास्क फास्क लगाओ। एको झन मानथे? मानथे? कोई किसी के नहीं मानता यहाँ। हमर असन ला कोन पूछे कथों मैं? हाँ, हमर असन ला कोन पूछे? हैं? हम मनवाए के काबिल भी नहीं रहन भैया। हम कोई भोंगा चंद नोहन, हम कोई ज्ञानी नोहन, न पंडित नोहन, विद्वान नोहन, बुद्धिजीवी नोहन। हम एक साधारण कलाकार हन, जे राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हन, जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे, अउ का चाहिए? अतकी तो हमर औकात हे, अतकी तो हमर हैसियत हे जी। हाँ, त मोरो नहीं माने गा। हाँ। जब कोरोना शुरू होइस ना, सिर्फ भारत में एक झन रहिस, एक झन। बार बार अपील करिस, जो जहां हैं कृपया वहीं रहें। दार चाउर को हम धीरे धीरे अमराएंगे। छत्तीसगढ़ के ती हिंदी हे का हे? क्योंकि हजारों भाषा में सबसे हार्ड कोई अगर सब्जेक्ट है, वो है लिटरेचर, हिंदी। सुने, हिंदी साहित्य बहुत हार्ड है। कोई भी एमफिल भी करे होही ना हिंदी में, वो ठीक से हिंदी नहीं बोल पाएगा, वो कहीं ना कहीं मिस्टेक करेगा, इसको मैं जानता हूँ। यहाँ के हिंदी बोले के सेखी बर मारथन हमन। अउ छत्तीसगढ़ में हन तो हमन ला छत्तीसगढ़ी गोठियाय म शरम आथे, एकर सेती हिंदी मारथन। अब हिंदी जाने नहीं, हैं? उसने हिंदी ताय, सर, मुसवा निंग गया है, हीट नहीं रहा है। उसने हिंदी पावे। बार बार किहिस, मानिस। अउ कच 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 के संदूक ला धर के आवत हे। अउ वो हीरो मन हे, हाँ, हम लोग इसको अमराएंगे, हाँ, अउ यहाँ कोरोना ला। हैं? तो दोषी भूपेश है, दोषी मोदी है, है ना? हमारे देश को पाकिस्तान और चीन जैसे देश से खतरा नहीं है, वो तो हमरे देश के मइनसे से खतरा हे। यहाँ मजाक नहीं करो, इज्जत के मन तपत हे। हाँ, मैं तो ओकरे सेती बतात हों ना, हमर घर ला दूसरा घर से तकलीफ नहीं हे, वो तो हमरे घर के मन मरत हे, त कइसे करबे? कुकुर अउ केछवा हा महाप्रसाद बधिस गा, त वो किहिस चल न खैरागढ़ जाबो, मड़ई होथे महाप्रसाद के। त कुकुर कथे, "ते त रेंगे नहीं सकस महाप्रसाद। अब काली मड़ई हे," कथे, "त आ जाहूं, नहीं ते सुबह ओकर चर्चा होही। अभी ले कहूं चले के शुरू करबे, त काली 10-1 बजे टच करबे। हमें है, ते है, मैं तो एक पल्ला मारहूं यार, सट के आ जाहूं।" हे नहीं? ये मोर रफ्तार हे उसने। केछुआ बेचारा निकल गे धीरे धीरे, "ले भई, वो बने कहाथे ते," कहिके। कुकुर किहिस, "मैं बिल्कुल 10 बजे उहां टच कर लूहूं तोला, बस स्टैंड में वेट करबे मोर, है ना? हाँ, बिल्कुल टेंशन नहीं लेके रहे, don't worry," यही से, है ना? व्यवस्था व्यवस्था करके रखे रहे थोड़ा भाई, इसी के। कुकुर चेता दिस। अब इहां 9:30 बजे अपन बाई ल चेता चुती के, बच्चा मन ला देखत रहे, "कुई, कुई, कुई, कुई," इसी के। पिपरिया निकलिस। हाँ, नवा पारा न्यू पिपरिया के कुकुर ह। खैरागढ़ जाए बर सबले पहिली वो पिपरिया चौक मिलिस। उहां देखिस, "ये कहां कुकुर हे रे? हमरे पारा कोती पेलत हे।" छह-सात ठन कुकुर मिलके हंस चबई चाबिस गौलगा। हाँ, लस खा गे ओहा। हाँ, सुने? हाँ, तो सुस्त हो गे जी। लटपट जी ल बचा बुची के खैरागढ़ पहुंचिस ते ओकर सिविल लाइन करा। उहां छह-सात ठन कुकुर मन देखिस, "ये कहां के साला मन रे? हैं? ये होटल वाला कुकुर मन।" उहां मनमाने चाब दिस गौलगा। उहां लटपट जी बचा के 10 बजे पहुंचने वाला कुकुर हा सांझ कुन 6 बजे लटपट पहुंचिस। लुकात लुकित हूं मैं। केछुआ कथे, "कइसे करत रहे महाप्रसाद, ते 10 बजे के अवइया हस? हैं? देरी कइसे हो गे? एक्सीडेंट हो गे का?" "एक्सीडेंट नहीं हो दादा।" "त का के सेती देरी?" "का के सेती? हमर सगा मन के नाव लेके," किहिस। त तेली मन ला तेली से ही मतलब हे, तेली मन ला लोधी से कोई मतलब नहीं, नहीं ते देख लेबे। लोधी क्या कर रहा है, क्या खा रहा है, कितना बना रहे हैं, उसको कोई मतलब नहीं। हाँ। देरानी जेठानी ल ही मतलब हे कि वो रानी हार कहाँ पहिनिस, पइसा लुका हे। हाँ, मजाक नहीं करों, कभी नहीं सोचे। त हमरेच घर से हम इच्छा में मरत हन जी। हमरे से शिकायत हे जी, ये संसार के रीति का। हैं? जिहाँ ईर्षा हे ना, जिहाँ द्वेष हे ना, वहाँ सुख और शांति कभी नहीं आ सकता। सुने, इंग्लैंड में जब केकरा सम्मेलन होइस ना, सेमिनार, केकरा प्रदर्शनी, तो सब अपन अपन केकरा सजा सजा के लेगे रहय। भाई, केकरा ल थोरे देखही। जइसे महंगा कार्ड छपवाए काबर रथे आदमी ह, कार्ड ल देखही कहिके। काबर आदमी ना, ओमे दूल्हा अउ दुल्ही के नाम ल देखथे, ओकर ददा मन ल तक नहीं पढ़े। निमान से नहीं पढ़े त देख लेबे, कार्ड देबे ते। ओकर दूल्हा अउ दुल्ही के नाम ल देखही, अब कोन गाँव ला हे कार्ड, तेला देखही, है ना? विनीत भेजने वाला ल देखही, कोन भेजे कहिके। दर्शनाभिलाषी ल पढ़बे नहीं करे। सुधे, अब खाल्हे म अउ लिखाय रथे ना, मेरे मामा के शादी में जुलुल जुलुल वाले। बोले, "तुमको कोई नहीं देखे।" वो कार्डेच खराब हे, वो साले। पर आदमी लगाए काबर रथे? माने महंगा कार्ड एकर सेती कि आदमी देखही, ओमे पर्सनालिटी हे, है नी? त केकरा ल सब झन अपन अपन सजा के लेगे रहय एक से एक। त भारत के हा तीन ठन खेतहा वाला केकरा ला झेंझरी में धर के खुल्ला लेके मढ़ा दे रहय, अउ तरिया के पार में मेघना बीड़ी पियत बइठे रहय। शुरू कर दिस कहूँ। खुल्ला लेगे रहय। जब देखने वाला मन आइस ना प्रदर्शनी में, ये कहाँ के केकरा हे? ये यूनान का है, ये फ्रांस का है, ये इटली का है, ये अमीरात का है, ये कहाँ है? जापान का है, ये इंग्लैंड का है, ये साउथ अफ्रीका का है, ऑस्ट्रेलिया का है, इंग्लैंड का है, पाकिस्तान का है, चीन का है, तिब्बत का है, नेपाल का है, ये कहाँ का है? ये भारत का है किहिस। तेकर देखवाने वाला कहाँ है? वो तो बीड़ी पियत हे। है नी? अइस बलई सेती आ। कैसे? ते इसको कैसे ढीला छोड़ दिए हो? एक तो एक केकरा हे, कोकलेन टाइप के। नान चिन झेंझरी में धर के ओतेक दूर ले हवाई जहाज में तो आय हस। इच ल देखाय बर आय हस का? अउ ते उहाँ ओती घूमत हस। मान लो कहूँ केकरा या नान चिन झेंझरी चढ़ के कहूँ भाग जाही त? त का झेंझरी ल देखे बर आय हन हमन तो? ओ किहिस, केकरा मर जबे त नी चढ़े बाबू, ये झेंझरी ले किहिस। ईमानदारी से। एक केकरा मर जबे त नी चढ़े, किहिस का सेती, ये भारत देश का केकरा हे किहिस। काबर एको ठन केकरा कहूँ झेंझरी में चढ़हूँ कही ना, ओकर चढ़े के पहिली दूसरा केकरा धर के झींक दिही। त न तो अपन बढ़े, न बढ़न दे। और इसीलिए यहाँ न तो कोई प्रेसिडेंट होता है छत्तीसगढ़ में, प्रेसिडेंट बनने लायक नहीं है यहाँ, न यहाँ कोई प्राइम मिनिस्टर हो सकता है। वो चीफ मिनिस्टर एकर सेती हे कि वो छोटे मोटे वाला है, है नी? हाँ, यहाँ कोई मुरारी बापू पैदा होय हे? यहाँ कोई महात्मा गांधी पैदा होय हे? यहाँ सरदार पटेल जैसे कोई अच्छा इंसान पैदा होता है या हुआ है? हुआ है तो बताओ। यहाँ कोई अवधेशानंद गिरी जी महाराज जैसे इंसान पैदा हुआ है? हैं? यहाँ कभी नहीं हो सके। न तो वो तोला जियन दे, न अपन जिए, न अपन खाए, न खावन दे, न अपन बढ़े, न बढ़न दे। और जहाँ ईर्षा है, एक तबला वाला दूसरा तबला बा। ये तबला सुने ल थोरे आथे, गलत बजात भाई। हाँ, त ते आना, तिही बजाना। त हमन ला दांत देखाय बर बलाय हस? मजाक थोरे करत हों। ये क्या बोल रहा है यार साला युवराज? हतान ते गन गा, मैं बइठ के सुनहूँ। है नहीं भाई? त अइसने इहाँ ईर्षा द्वेष हे गा, त ईर्षा द्वेष से थोड़ा बच के रहा। मैं सनम्र निवेदन करत हूँ, मोर कोई प्रॉब्लम नहीं हे, बहुत तकलीफ होइस, मोरेच बेटी ओमन ह, मोरेच बेटी हे, मानस मंडली, बेहतरीन मानस मंडली, आप सब जानत होला, परिचय के कोई ओला तमाशा करे के नहीं हे, है ना? एको ठन मंच नहीं दे हे। एक तो लड़की जात हे, है ना, घर भी जाना रथे, पढ़त भी हे, वो समस्या ल देखते हुए मैं 1 नहीं 2 घंटा दे देते, मोर कोई तकलीफ नहीं रहिस। पर अउ मानस मंडली भैया, तुहर से विनम्र है। ओकर बाद वहाँ फिर वो फलाना जगह जाने वाला है, है नी, पेंड्री भी जाना है, इसलिए आप सबके श्री चरण में प्रणाम करत, निवेदन करत, इही कर बानी विराम देवत। मोर बात से काकरो जातिगत, व्यक्तिगत, धर्मगत, संप्रदायगत, काकरो निजी अथवा सार्वजनिक, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से काकरो भावना ठेस पहुंचिस होही, ओला अपन लइका समझ के जरूर क्षमा कर दूं। आप सबके श्री चरण में पौड़ी पखारत, विनम्र भाव के साथ निवेदन करत, बानी विराम देवत, ए भजन फिर मन से डायरेक्ट विदा। सियावर रामचंद्र की जय।